बाबूजी। अरे का भइल? बाबूजी। का रे? बाबूजी सोहन भैया के चिट्ठी आइल बा। हाँ तो जल्दी पढ़ना। वो कब आवता लिखले होई। आदरणीय बाबूजी प्रणाम। और माई के चरण छू के प्रणाम। खुश रह खुश रह। सोहन भैया। अरे वो खुश रहे। और किशन के प्यार पढ़। और किशन के प्यार पढ़ पढ़। बाबूजी तोरा जान के खुशी होई कि हम का भइल? का भइल? अरे का भइल? एक किसनवा कहा रे बोल ना। बाबूजी सोहन भैया शादी कर ले और वो एगो बेटी के बाप भी बन गए। पढ़ और आगे पढ़। हमू देखल चाहता नहीं क्यों और का कारनामा कैले बा। तोहरा लोग इनके बहुत याद आवता और माई के देखे के मन करता। माई के भेज देता तो अपना पोती के देख ली। माई के यहाँ आवे खातिर 80,000 रुपया के ड्राफ्ट भेजा था और हमार फोन नंबर नीचे बा। माई के आवे के खबर हमारा के दे दे तो हम माई के लेवे खातिर एयरपोर्ट चले। रउआ लोग इनके मझिला बेटा। हेलो, हु इज स्पीकिंग? अरे अंग्रेज की औलाद, हम तोहार बाप बोलता नहीं। अरे बाबूजी प्रणाम। चुप रह। तोहार नौकरी लग गई तो हमार याद ना आइल है? तय बिहा कर ले तो हमार याद ना आइल। अब जब लड़की भइल है तो हमार याद आ गई। तू एक बात कान खोल के सुन ला। हम तोहरा के ही बतावे खातिर फोन कैनी है कि तू एयरपोर्ट मत आई है। हम तोहार माई के ना भेजब। अरे ये तोहार नहीं है मिसिल बेलवा नहीं खे। वो लंदन बा लंदन। तू वहाँ अकेले कैसे जाबू? और मैं का करे के बा? अबे हवाई जहाज में बैठम अब 12 घंटा में लंदन। अरे तू नहीं को बुझत। पहले पासपोर्ट बनवावे के पड़ी, ओकर बाद बस पकड़ के पटना जाए के पड़ी, फिर पटना से रेलगाड़ी पकड़ के मुंबई जाए के पड़ी, तब जाके मुंबई में जहाज मिली बैठे खातिर। हम कुल बुझता नहीं। रवा चाहता नहीं कि हम अपने पोते के मुंह देखी। बड़का के भइल वहाँ ना जाए देनी। अब मछला के भइल तू नहीं की जाए दे। अरे तू कैसे बात करता रू जैसे हम अपना पोती के दुश्मन बानी। अरे तोरा के कैसे समझाई कि पोती के प्रेम के खातिर तोहार मती फिर गइल बा।